भाई लोग, हमनी के गॉड ऑफ क्रिकेट आ महान खिलाड़ी सचिन तेंदुलकर जी एक बार कहले रहनी कि डर हमें यह नहीं बताता है कि हम कमजोर हैं, बल्कि यह याद दिलाता है कि हमें और बेहतर बनना है। और यह डर जी बा काल दूगो बेहतरीन पारी के गवाह बन गई। कैसे? तो मामला ई बा कि वैभव सूर्यवंशी के कमाल के बल्लेबाजी देख करके पूरा क्रिकेट पंडित लोग टीम इंडिया में उनकरा के लावे के वकालत करता। कम से कम T20 में तो जरूर है। ई बात सुन के टीम इंडिया के वर्तमान के दोनों ओपनर अभिषेक शर्मा आ संजू सैमसन के भी डर पैदा हो गई। आ अभी डर कहीं आ चाहे जे कहीं काल ई दोनों खिलाड़ी के बल्ला से शानदार पारी देखे के मिल गई। यही से कहल जाला कि डर के आगे जीत बा। जीत से याद आयल कि चेन्नई के टीम चेपॉक स्टेडियम में लगातार 6 गो मैच हारला के बाद यानी 7वां मैच में काले जीत हासिल कर लेले बा। ई जीत के हीरो रहे आईपीएल के इस सीजन के पहला शतकवीर संजू सैमसन, जे ओपनिंग करे अइले आ आखिर तक नॉट आउट 115 रन बनौले। 115, अरे ई तो इहो साथ हो गई। 1-1-5 लो भैया, यहाँ भी हो गई थाला फॉर अ रीजन। तो भैया डर के आगे के जीत के ई कहानी जाने ला आई आगे चल जाओ वीडियो में। बाकी लोग अगर चैनलवा पर पहिलका बार आई लोग हैं तो तनी सब्सक्राइब कर लें, आ फेसबुकवा पर देखा तो तनी फॉलो कर लें, आ तनी लाइक पर ढील दी, आ शेयर करके सबका बीच में लपेट दी। मैच में टॉस बापू अक्षर पटेल के हक में आई आ चेन्नई के लाल मिट्टी पर गेंदबाजी करे के फैसला कैले। तमाम क्रिकेट प्रेमी लोग के मान के दरकिनार करके चेन्नई के कप्तान सुतराज गायकवाड़ जी संजू सैमसन के साथ पिच पर अपन शुभागमन देखनी। पावर प्ले में 61 रन के ठीक ठाक शुरुआत मिल गई, लेकिन वो भी संजू सैमसन के ही बदौलत, काहे कि गायकवाड़ साहब के तो नींद टूटते ना रहे। आखिर में पावर प्ले के बाद दूसरा गेंदा पर विपक्षी कप्तान अक्षर पटेल जी इनका आउट करके करिए भैया जाइए जाओ अपने के पेविलियन आ वहां पर नींद पूरा कर जाओ। बाकी एकरा बाद इंडिया अंडर-9 टीम के कप्तान आयुष महाते आज संजू सैमसन बढ़िया हाथ देखावल लोग आ 113 रन के पार्टनरशिप भी कर ली है लोग। हालांकि दिल्ली के फील्डर लोग भी एमे दोनों जना के बड़ा सहयोग कर पूरा कैच टपकावल लोग, लेकिन भैया मात्र एक विकेट गंवैला के बावजूद चेन्नई के स्कोरिंग तेज ना होत रहे आ दिल्ली के गेंदबाज लोग बढ़िया गेंदबाजी करते रहे। ई देख के 18वां ओवर में महात्रे के रिटायर्ड आउट करके पावर हिटर शिवम दुबे के हाथ खोलेला आमंत्रण भेजल गई, लेकिन एकरा बावजूद आखिर के 4 ओवर में मात्र 46 रन बन सकल। आ यही बीच में सैमसन 52 गेंदा में अपन सेंचुरी भी ठोक दी है। आखिर तक 115 रन बना के चेन्नई के 213 के लक्ष्य बोर्ड पर टांग दी है। दिल्ली के तरफ से चेस के शुरुआत काफी तेज तरार भइल आ खास तौर पर निशंका काफी आक्रामक दिखले, लेकिन 5वां ओवर में खलील अहमद राहुल के आ 6ठा ओवर में अंशुल कंबोज निशंका के 32 गुल करके गाड़िए पटरी पर से उतार दी है। आ ओकरा बाद दिल्ली के टीम लगातार विकेट गंवावे लागल। मैदान पर अकेले ट्रिस्टन स्टॉक ही संघर्ष करत रहले आ दिल्ली के जीत के आस बनौले रहले, लेकिन 19वां ओवर में जेमी ओवरटन उनका के आउट करके रहल सर उम्मीद भी जमींदोज कर दी है। हालांकि स्टम्प आउट भइला पर काफी नाराज दिखले, काहे कि अंपायर लोग उनकर व्हीकल ग्लव चेंज करे से मना कर दी है रहे। कमजोर दिखे वाला चेन्नई के गेंदबाजी में अंशुल कंबोज आ जेमी ओवरटन ही ई मैच के निकाल के दिले वालों। खास करके ओवरटन जे 4 ओवर में 18 रन दे के 4 विकेट लिए बाड़े। ए तरह से चेन्नई पॉइंट्स टेबल में अपन खाता खोल लिहलस आ केकेआर के धक्का दे के कहलस भैया जा तू अब 10 पर आ हम आ जाए 9 पर। मैच में चेन्नई के जीत के बाद रवल लोग के का बुझाता चेन्नई के गाड़ी पटरी पर आ गइल बा का? हमरा तो नहीं बुझा, काहे कि चेन्नई भले 212 रन बनौलस, लेकिन जे तरह के शुरुआत मिल रहे ओ हिसाब से उ लक्ष्य से 20-30 रन पीछे ही रह गए। काहे से कि जब टीम के ओपनर नॉट आउट जाए घरेलू मैदान होके तो ई हाल में स्कोर तो 250 तक जाही के चाहिए नु। उ तो चेन्नई के टीम के शुक्र मनावे के चाहिए कि सामने दिल्ली के टीम रहे। एकर ई मैच में खेला देख के लागल कि अभियो उ गुजरात के खिलाफ 1 रन से मिलल हार से उभरल नहीं खे। बाकी दोसर कोनो टीम रही तो ए लोग के तो लपेटिए ले रहित नु। बाकी वैसे रवल लोग के का बुझाता अपन सुविचार तनी कमेंट बॉक्स में लिखेम। कमेंट बॉक्स खुलल बा। आई वीडियो देखेला रवल लोग के बहुत बहुत धन्यवाद बा। तनी वीडियो के भोजपुरिया क्रिकेट फैंस लोग के बीच में शेयर करके हमनी के सहयोग करी, सपोर्ट करी। मिले तनी आज के मैच के एगो नया वीडियो लेके काले हम। तब तक सब लोग खुश रही, मस्त रही, स्वस्थ रही। प्रणाम बा, राम राम बा। जय भोजपुरी, जय बिहार, जय हिंद।